हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। छत्तीसगढ़ के प्रमुख लोक परब तीजा के अवसर म मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई। सब्बो तिजहारिन माता अउ बहिनी मन के प्रति अपन शुभकामना करिस प्रकट। अपन बधाई संदेश म सीएम कहिस, छत्तीसगढ़ म तीज तिहार के हे एक समृद्ध परंपरा। नारायणपुर म पुलिस मुखबिरी के शक के चलत नक्सली मन एक ग्रामीण के करिन हत्या। धारदार हथियार से गला रेत गांव के समीप फेंकिन शव। शुक्रवार रात फरसगांव थाना क्षेत्र के हे घटना। धमतरी वन मंडल अंतर्गत दुगली वन परिक्षेत्र म एक बार फेर दुर्लभ वन्य प्राणी तेंदुआ के होइस शिकार। तेंदुआ ल मार के चारों पंजा ल ले गइन शिकारी। लगभग 3 बछर बताए जावत हे मृत तेंदुआ के उम्र। शिकारी मन के तलाश म जुटिस वन विभाग के टीम। आबकारी मंत्री कवासी लखमा के बिगड़िस तबियत। रायपुर के एक निजी अस्पताल म कराए गए हे भर्ती। कोंडागांव से रायपुर जावत बेरा बीच रास्ता म अचानक सीना म होइस दर्द। फिलहाल लखमा के तबियत हे ठीक, डॉक्टर मन रेस्ट करे के दिहिस सलाह। बालोद जिला के ग्राम पंचायत गब्दी, माहुद अउ डुड़िया तीनों गांव के सीमा म एक निजी जमीन म खुल्ला पड़े हे 20 ले जादा बोरवेल, जेन हादसा ल देवत हे आमंत्रण। कुछ महीना पहिली जांजगीर जिला म होए हादसा के बाद भी लोगन बरतत हे लापरवाही। उहें, ये मामला ले जिम्मेदार अफसर हे अनजान। भादो अमावस्या म आज प्रदेश म गांव से लेके शहर तक देखे बर मिलत हे पोरा के उत्साह। ए अवसर म गांव मन म कृषि कार्य बंद कर कृषि उपकरण के संग बइला के विशेष रूप से करे जाथे पूजा। उहें, बड़का प्रसाद के रूप म चढ़ाए जाथे छत्तीसगढ़ी पकवान ठेठरी खुरमी, गुड़ से बने चीला। सरगुजा जिला उदयपुर थाना क्षेत्र के दूरस्थ ग्राम केसगवां म पत्नी के मायके जाय ले नाराज पति ह निकालिस अपन पत्नी के आंखी। लगभग 10 दिन तक जांच म भी महिला के आई बाल कहूं नइ आइस नजर। क्रूरता के सब्बो हद पार करत पति ह हंसिया ले पत्नी के निकालिस आंखी। प्रदेश के बड़े नेता के खिलाफ अभद्र अउ अमर्यादित टिप्पणी करना शिक्षक ल परिस भारी। रायपुर के ज्वाइंट डायरेक्टर स्कूल शिक्षा के कुमार ह शिक्षक ल करिस निलंबित। बता दन, बलौदाबाजार बिलाईगढ़ के शिक्षक रुक्मण सिंह सरदार ह राज्य के एक बड़े नेता के खिलाफ व्हाट्सएप म करे रहिस अभद्र टिप्पणी। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख अउ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत 10 ले 12 सितंबर तक रइही छत्तीसगढ़ दौरा म। अपन 3 दिवसीय दौरा म राजधानी रायपुर म अखिल भारतीय समन्वय समिति के लिही बैठक। आरएसएस अउ बीजेपी के दिग्गज नेता पहुंचही राजधानी।